कृति अपन घर के दुआरी में अच्छा ले रंगोली बनात हे। हाँ, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये मजूर बनात हे। पूजा और मैं शुरुआत करत हूँ शाम के टाइम रंगोली से। ये प्रीति रंगोली बनात हे अपन दरवाजा में। हमन जानथन। अब आज सुरती लक्ष्मी पूजा के दिन हरय। बहुत बढ़िया मस्त दो मंजूर वाले रंगोली बनाए हे, देखो संगवारी हो। ये प्रीति के रंगोली हो गया, ये मुस्कान के रंगोली संगवारी हो। ये देख, काय कमल फूल अउ माता रानी के पद चिन्ह ना मुस्कान, हैं? पाँव चिन्ह तुम पद चिन्ह किथे, काय किथे? ए बैठे ते ना सियान दाई, सिनार दाई किथे, सियान दाई किथे, हाँ। संगवारी हो, ये हमर घर ना थोड़ा थोड़ा तो डिस्टेंपर बचे रहिस ना, तेला अपन घर के आंगन में मतलब फूल पारे रहेन, रंगोली टाइप के, और तीर तीर ला अतना हर कलर बचे रहिस ना, देखा कन कलर ला पूरा खुटिया देन तीर तीर ला। तो ऐसन टाइप के लगत संगवारी, देख सकथो आप मन कैसे दिखत हे तीर तीर ला खुटियाएन तेन हा। लाइट वाइट ज्यादा नहीं लगा है घर में, हटे घर में कते खपरा छानी में लाइट लगावे है ना। ये देख तीर तीर ला खुटियाएन संगवारी हो, थोड़ा थोड़ा डिस्टेंपर बचे कार फेंकाए ऐसे करके उपयोग में ला देन। ये देखो पेंट के डिजाइन बना दे हे फूल, मतलब परछी में फ्लोरिंग वाले। ये दिया भी अपन जला संगवारी हो। ये देखो दिया जलत हे सामने अपन दरवाजा में भी मस्त दे दिया जला हे। और देखत रहो आप मन हमर ब्लॉग में, आगू डहान अउ दिखाबो हमन आप मन ला। एक बड़े भाई घर हरे, जो लाइट में सजे, पहले आप मन ला दिखा चुके हैं पहले वो। बहुत सुग्घर लगा संगवारी हो। ये हमर दरवाजा के नज़ारा है संगवारी, कुछ इस प्रकार हवे हमर दरवाजा के नज़ारा। अभी आदमी ज़्यादा आत जात नहीं है, का सब अपन अपन घर में हम दिया जलाए में बिजी हवे ना, बहुत कम आदमी आवागमन चलत हे एती बर। ओ दामिनी, कहाँ जात हस? अपन दिया जलाए बर जात, पहुना मड़ाए बर, तो कोनो कोनो मड़ाए बर, देवता धामी मड़ाए बर। ये संगवारी हो, तो ऐसे टाइप के देखो संगवारी, पूरा बन के कंप्लीट हो गया। घर मंजूर वाला रंगोली अब दिखात हूँ आप मन ला, पूरा बन के तैयार हो गया। अच्छा दिखत नहीं संगवारी हो? बाद में बोलूँ। दे ना मम्मी। दे ना। ले, ले कर। ले भैया। दूर से, दूर से नमस्कार करो। जय हो। ले। चलो, चलो, कान उठी जा। उठी। लक्ष्मी माता की जय। ध्यावद नारद ऋषि गाता, ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन रिद्धि सिद्धि धन पाता, ओम जय लक्ष्मी माता। तुम ही पाताल निवासिनी, तू ही है शुभदाता, मैया तू ही है शुभदाता। कर्म प्रभाव प्रकाशिनी, कर्म प्रभाव प्रकाशिनी, भवनिधि की त्राता, ओम जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती हो में सदरा। ओम लक्ष्मी लक्ष्मी, ओम लक्ष्मी नमाम। कपूर लाय बर गे, रुक जा ना। तो कपूर नहीं ना, आगे तुम्हें कढ़ी में अपन। ओ, कहाँ हुआ था? सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोल लक्ष्मी महारानी की जय। बोल धन माता लक्ष्मी देवी। चलो। आरती उतारत उतारत चलो। दे गा मोबाइल ला। तहाँ ले ओलछी के आगे खुलछी तब। अरे, पाउच निकल रहे हो रे। हाँ, प्रसाद ला। ये हरे फरा हरे संगवारी हो, देखो, ओतका नादे सूखा फरा तेन हरे, अभी मतलब पूरा पक गे फरा दूसरे, है ना। और ये खावत हे फरा। बस स्वाद ले फरा खात हे।